ख्वाहिशूं जीवन सभई आसाइशूं जीवन हज़ारें ख्वाहिशूं जीवन सभई आसाइशूं जीवन। मां चवां तो मोटी आ जिंदगी शुरू कयूं किथे ये न थे जो वक्त गुजरी वने। मां वक्त के हिक हंध बिहारे सगा थी जे जरूरत पई। तो सा मसलो के हुआ है को इश्क लगो थी जा न त सब अकेला अकेला सुडकंदा आहिनि। मां भी अकेले सुडकण थी चाहियां। खबरदार जो बियो लफ्ज कढियो थई मुझे जाती मामले में मदाखलत कर जो तोखे हक ना है। उबता फलसफा बुधाए हुन शरीफ छोकरी जी जिंदगी तो बर्बाद करी असा यो बर्दाश्त कान कंदासीं। काथे हुई माता अच्छा ही पई मुंह ते चयो त के रेस्टोरेंट में ता हलो पर तो चयो त हिते त मां हिते हली आयम। गाल बुध डियर यो रेस्टोरेंट छा है मां तो तोखे इन का वडी ट्रीट तो देण चाहया 5 स्टार में तो कोई ट्रीट दे न बाकी ये आसरा न दे। पर एक शर्त आ कोई तू जेका ट्रीट चवंदी है मां उहा दींदुस वायदो। माना ता हाणे मोहब्बतूं शर्तन दे तो विरची भले शर्त रख मुखे हर हाल में नूर फातिमा ने ट्रीट में तो सां गड खपे। ही केड़ो शर्त आहे ही त असां बिन्हिन जे तालुकात जो मसलो आहे न त मां भी खाईंदी आया पंहिंजे घरां नूर फातिमा नूर फातिमा नूर फातिमा। मुखे त हाणे तुंहिंजे वाता इहो ॿुधी ॿुधी शक पवण शुरू थी वियो आहे किथे तूं भी न डियर बिल्कुल भी न तुझे प्यार जी छाव ॾाढी थदी हूंदी मां नूर फातिमा से ताल्लुक रखण जो सोचे भी नथो सघां। असल में शहाब जो घमंड तोड़ण थो चाहियां हमरा पाणीअ मां ई निकिरी वियो बस मूंखे कंहिं भी तरह नूर फातिमा सां वेझड़ाई रखणी आहे। तू पागल आई या तुझो दिमाग खराब थियो आ यो मुमकिन ना है वो पुरसरार आए हुन जो को पतो ना है छाए किए अजायो वक्त जाया न कर। मां त समझाती त नूर फातिमा जे हुस्न जो जादू तो ते असर करे वयो आ। गाल बुध सादिया जे तोखे मूं सां गॾु रहणो आ त जीअं मां चवां थो उहे कर बस। कंहिंखे पई गोली अजायो पई गोली कंहिंमें वफ़ा किथे आ जो हू वफ़ा कंदो हू कंहिंजो भी न आहे जरी। केर कंहिंजी ॻाल्हि थी करी तू चवण छा थी चाहीं? मूं बस ईअं ई पे चयो। संगत जी त का ख़बर ई नथी पवे अजायूं ॻाल्हियूं करण ऐं हुलाइण में सभु माहिर आहियो।
कूड़ियूं ॻाल्हियूं। ॿुधाए मां कंहिंखे थी ॻोल्हियां? मां त मज़ाक पे कयो डियर, तू तो खामखा ही चिड़ी वई है। मां इहो हक़ कंहिंखे न आहे ॾिनो त मुंहिंजी ज़ाती ज़िंदगीअ ते कैंटीन में, ग्राउंड में, लॉन में मूं ते तनक़ीद करे। तूं मूंखे कंहिं सां ॾिठो आहे ॻाल्हाईंदे? तू त अजायो पई कावड़जे, मूं त अहिड़ी का बि ॻाल्हि कई ई कान्हे। सभु बुड़का ॿुधां थी मां। छा मां कंहिं सां गॾु हली या घुमी नथी सघां? तोसां हलां त ठीकु आहे, शहाब सां घुमां त तनक़ीद, मज़ाक। वाह सादिया, महिरबानी करे अहिड़ी ग़लति सोच वारे सां न मिलंदी कर। इहो रवैयो तर्क कर। मूंखे मुंहिंजे बारे में वधीक ख़बर आहे। बज़ाहिर त न हुन मूंसां इज़हार कयो आहे, न मां हुन सां, पर ईअं कीअं थो थी सघे त मां लुछां ऐं हू न लुछे? ओ मियां, ही ससी पुनू जो दौर कोन्हे, तोखे पुछणु घुरिजे। कोन थो खपे, अची वरी वचन ॾेई हलियो वेंदो। ही सब पागल आहिनि, पढ़ियल लिखियल चाहिल। ही सब शहाब सां मेलजोल जो रिएक्शन आहे। शहाब बज़ाहिर त हिकु लाइक़ नौजवान लॻे थो। हुन त कॾहिं बि अहिड़ो इज़हार न कयो आहे। को बि जज़्बो संदसि मुंहुं न पढ़ियो आहे। पोइ ही मूंखे शहाब सां छो था ॻंढनि? कमाल आहे। मत शहाब अलॻि सां के जज़्बे जो इज़हार त न कयो आहे। पुछांसि। न न, मुंहिंजो छा? जेकॾहिं हुनजे दिलि में कुझु बि आहे त मूंखे पाण ते ध्यानु ॾियणु घुरिजे। तूं बि वक़्तु गुज़ारे हलियो वेंदे। हिते केतिरा ई माण्हू वक़्तु गुज़ारे हलिया वेंदा आहिनि, ख़बर अथम। न हो सुनमानो, मां तुंहिंजे वारनि जी चगुनि में फासी पियो आहियां। मां वार खोले छॾिया आहिनि, तूं हलियो वञ। हूअं बि हिकु ॾींहुं तोखे वञिणो ई आहे। पर मां तुंहिंजे वारनि जी चगुनि मां निकिरणु नथो चाहियां, छो त मां तोसां मोहबत कई आहे। इनखे मोहबत कीअं चइजे जंहिंमें विछोड़ा हुजनि? हिकु ॾींहुं तूं बि विछड़ी वेंदे। एतबार कर, मां तोसां वक़्तु कोन थो गुज़ारियो। जॾहिं मां तोसां मिलंदो आहियां त मुंहिंजो सॼो वजूद तुंहिंजी ख़ुशबू सां वासिजी वेंदो आहे। छॾ कूड़ा, मर्दनि जा इहे ठला डायलॉग आहिनि, मूं खोड़ ॿुधा आहिनि। तूं ॿुधाए, तूं मूंसां वक़्तु ई गुज़ारी आहे, मूंसां सचो प्यार थी करे। असांखे प्यार करणु मना थियल आहे। भला के रांदीके सां बि सचो प्यार कबो आहे छा? कूड़ो त कबो आहे। भला अहिड़े कोड़े सच ॻाल्हाइण जी ज़रूरत कहिड़ी आहे? तोखे कूड़ो थो लॻे
छा सदाई तूं मूं वटि ईंदे? इहो सच आहे त मां वञणु नथो चाहियां, पर जेकॾहिं मां वयुसि त ईंदुसि न चरी। छॾियो साहब, मूंखे ख़बर आहे त असांजी दुनिया अलॻि ऐं तव्हांजी दुनिया अलॻि आहे। मां तव्हां वटि हिन वक़्तु ख़रीदियल रांदीको आहियां ऐं असांखे त ख्वाब लहण बि मना आहे। ऐं मां त असुल ख्वाब लहां ई कोन। पर मां लहंदो आहियां ऐं मां एतिरी ताक़त रखां थो त उन्हनि ख्वाबनि खे साबिया ॾेई सघां। ऐं तूं ॾिस जां, ॾाढी रुनी आई न। छा फ़ाइदो अहिड़े बेवफ़ा लाइ रोइण जो? वयो त ॿीहर मोटियो ई न। मां त हुनखे कुझु चई बि नथी सघां। मां त हुन बेवफ़ा खे को नालो बि नथी ॾेई सघां। यादि माज़ी अज़ाब आहे यार। जॾहिं कुझु वरणो ई न आहे त छा फ़ाइदो पंहिंजी अखियुनि खे ज़्यान करण जो? बस ईअं यादि कंदी आहियांसि। नूरी, तूं बि चाहीं त को मोज़िज़ नालो ॾेई सघीसि थी। आख़िर तूं हुनजी धीउ आहीं। को मोज़िज़ नालो पंहिंजे पाण खे न लाइक़ु छॾियो अथसि जो। उहो मुंहिंजे लाइ न सही, पर उहो धीअ जे करे ज़रूरु ईंदो। हर हाल में ईंदो। कोन थो खपे अची वरी वचन ॾेई हलियो वेंदो। बापो छॾेसि। ही छा थियो आहे मूंखे? हा त पाण खे डोंगर खां बि ॾाढो सम्झंदो हुअसि। हिकु छोकिरी मुंहिंजे वजूद में अहिड़ो वसी करे वेही रही आहे जो लाचार करे छॾियो अथसि। एॾी लाचारी? छा इनखे प्यार चवंदा आहिनि? सुकून तबाह, आराम तबाह, हर शइ परे पई थिए। छा इहो प्यार आहे? तूं त सड़ी खामी थो पियो। हुनजी तात खां सिवा ॿी का तात थई या न? निंड हुजे या जाग, साह में रुगो नूर फातिमा थई। ॿुध त हुनखे बि का लोरी लॻल आहे या न? सड़ण तुंहिंजे खाते में आयो आहे ऐं सुरहाण ऐं सुख हुनजे हिसे में। हुनखे बि का तात आहे या न? ॿियो नाहे? बज़ाहिर त न हुन मूंसां इज़हार कयो आहे न मां हुन सां, पर ईअं कीअं थो थी सघे त मां लुछां ऐं हू न लुछे? ओ मियां, ही ससी पुनू जो दौर कोन्हे, तोखे पुछणु घुरिजे। पुछण में छा आहे?
सुभाणे ही पुछी तो वठांस। सुभाणे छो, अज पुछीस। अज न बल्कि हींअर छो न पुछीस। मां चाहे थी हलियो वञे था ऐं वापसि हली न अचिजां। वञा थो मासी, न अचां इहो मुमकिन न आहे। हिते असांजे रूह जा रिश्ता सलाम उम्मा। वालेकुम अस्सलाम। तव्हांजे लाइ कुझु फ्रूट आंदो आहे, हे खाईंदो त तव्हांजी एनर्जी वधंदी। ॾाढी गणती हूंदी आहे तुंहिंजी मासी। सोच में तबियत पुछी अचांसि। पंहिंजो जो आहियां, फिक्र त थींदो। नूरी कोन आई आहे अञा। ईअं छुड़वाक छॾे ॾिनो अथसीं, न रोक न टोक न पुछाणो। ईअं अकेलो छॾे वई आहे तोखे? अब्बा नाश्तो भी कराए वई अथम, दवा भी खाराए वई आहे। पुट छुटल, तूं नूरी जे लाइ ईअं परेशान न थी। त केरु परेशान थींदो? आख़िर औरत आहे, औरत ते कहिड़ो एतबार? तूं अजायो इल्ज़ाम न हण। तूं असांखे ईअं सम्झो आहे छा? मां हीअं सम्झां या हूअं सम्झां, मां नूरी सां प्यारु कंदो आहियां। इन लाइ तंबी त कंदो आहियांसि। आख़िर मां मासात आहियांसि। इस छुटल, तूं घणी छा बि कर, नूरी तोॾे वापसि कान ईंदी। ऐं तूं छा थो चवीं त तूं नूरीअ सां मोहबत कंदो आहीं। मोहबत हिकु हसीन धोखो आहे। हू मूंखे ॾिसी इहो धोखो न खाईंदी। आख़िर धोखो त खाईंदी। मूं वठां न त कंहिं ॿिए वठां। उमिरि अहिड़ी आहे। मां बि तजुर्बो थो रखां। हुस्न परस्त माण्हुनि वटि कमु कंदो आहियां। हुस्न जा पुजारी माण्हू दाणो उछलाए कोड़कीअ ॾे हुस्न लाइ वेही रहंदा आहिनि। तो बि त धोखो खाधो न। तूं धोखो खाई मां वेही ॾिसां, इहो मूंखों ॾिठो न थींदो। मां चाहियां थी हलियो वञे था ऐं वापसि हली न अचिजां। मां पंहिंजी शनाख़्त न लधी त मुंहिंजी धीअ लभंदी। मां नूरीअ खे तोखां परे रखंदसि ऐं रखियो बि आहे। मां चाहियां थी उते हलियो वञ, वरी मुंहुं न कजांइ। वञा थो मासी, न अचां इहो मुमकिन न आहे। हिते असांजे रूह जा रिश्ता आहिनि। दुआ कर मासी, मां बि तुंहिंजे लाइ दुआ घुरंदुसि। अलाह तोखे सिहत ॾींदो। ताकड़ ध्यान, ताकड़ ध्यान, ताकड़ ध्यान, ताकड़ ध्यान। आखिर थियो छा आहे मजीद? तू मूंखे इग्नोर छो थो करे? न त ॿियो छा कयां? हिकु कमु चयो मैं उहो बि तोखां न थियो त बसि पोइ ठीकु आहे। अॼु खां पंहिंजा रस्ता अलॻि अलॻि आहिनि। मजीद तू ही छा पई चवें? कहिड़ो तालुक आहे तुंहिंजो हुन गैर छोकिरी सां जंहिंजे करे तूं मूंखे थो छॾे?
तू जीअं सम्झी तुंहिंजी मर्ज़ी। मुंहिंजी इज़त जो सवाल आहे। संगत चवे थी त पोइ शादीअ मां कहिड़ो फ़ाइदो? घटि में घटि नूर फातिमा खे पंहिंजे सर्कल में त न रखे। सुभाणे इलेक्शन आहे न, नूर फातिमा शाहब जे पासे हूंदी छा? मजीद, मूंखे सम्झ में नथो अचे त तूं आख़िर चाहीं छा थो? यार कमाल आहे, एतिरो सम्झायां तूं पोइ बि सम्झी नथी। ठीकु आहे मजीद, भले न मिल मूंसां प्लीज़, इहो अज़ाब मां सही वेंदसि, पर जेसीं ताईं मूंखे हिन सॼी ॻाल्हि जी ख़बर न पवंदी चङी तरह, तेसीं ताईं मां नूर फातिमा सां न मिलंदसि। यार तूं बि सफ़ा का चरबट आहीं। खॾम वञी पवे नूर फातिमा, असांजो हिन मां छा वञे? तोभां कयमि, सची थो ॻाल्हायां, वरी अहिड़ी ॻाल्हि न कंदुसि। न न मजीद, तूं सही आहीं, तूं मूंसां प्यार थो करे, तूं मूंखे चाहीं थो, मूं बि तोखे पंहिंजी ज़िंदगी अर्पी आहे, पर अलाए छो अॼु इहा ॻाल्हि मूंखे याव ते चढ़ी बीठी आहे। जेको ॾंड विझंदी उहो भरींदुसि। मां तोखे अकेलीअ खे ट्रीट ॾींदुसि। मुंहिंजो छा वञे नूर फातिमा? मां शायदि दोस्तनि जी ॻाल्हियुनि में अची वियुसि। प्लीज़ मूंखे माफ़ कर। हाणे पंहिंजो प्लीज़ मूड ठीकु कर न। हल त हलूं, कैंटीन हली वियूं। सबैया सायशूं जीवन हज़ारें ख्वाहिशूं। छा नूर फातिमा खे पंहिंजी शनाख्त मिली सघंदी? जे न मिली त छा हू मोंगो रुली वेंदी? न हू पढ़ियल लिखियल आहे, ऐं सम्झो आहे। मां हुयसि अयाणी जो हुनजे लारे लॻसि। असांजो ख़ाली हज़ारें ख्वाहिशूं जीवन सबैया सायशूं जीवन। कुछ भी थे, मुखे नूर फातिमा घुर्जे। केरु आहे नूर फातिमा? किथां आई आहे? मां कॾहिं कॾहिं सोचींदी आहियां त मां सिर्फ़ु हिकु सोच आहियां, मां सिर्फ़ु हिकु पाछो आहियां। जेकॾहिं तूं नूर फातिमा खे हासिल थो करणु चाहें त तूं पाण आज़माए। हज़ारें ख्वाहिशूं जीवन सबैया सायशूं जीवन। महल माड़ियूं कमी कान्हे, खुशी कान्हे, गमी कान्हे, न को गुलशन मालिया असांजो ख़ाली हज़ारें ख्वाहिशूं जीवन सबैया